मोर ददा ला तो हांका पारे ले फुरसत नइये। 2 साल होगे तोर मंदिर म आत, फेर अभी ले मोर बर बिहाव बर ध्यान नइ देवत हस। ए कन्या, अइसन अलकरहा बत्ती झन दे। का होगे प्रभु? मैं तो ध्यान देवत हों, फेर ती ढेरियावत हस। ये का कहत हस औघड़दानी? सिरतोन कहत हों, मैं तोर बर बर खोज डरे हों कन्या। भगेला पहाटिया ला कहिथो का प्रभु? ए टुरी, ओ साले खसोहा के नाव झन ले। ओ बांगा लेड़ू तोला धोखा देवत हे वो। का धोखा देवत हे भगवान? दू झन परेतिन के संग ओकर लफड़ा चलत हे। ते सिरतोन कहत हस प्रभु, अब मोर का होही देवता? मैं तोर बर जे बर खोजे हों, वो एक नंबरी हे। त एक नंबरी के का नाव हे प्रभु? ओकर नाव गोटारन हे कन्या। छी, ओ रोगहा चुकचुकहा ला तो अंधरौटी आथे प्रभु। मोर जिनगी ला काबर बर्बाद करत हस? ए टुरी, जादा बात झन कर, ये हाई कोर्ट के फैसला हे। त मैं का करों प्रभु? सुन कन्या, इहाँ ले ते सोझे आमा बगीचा में जाबे, उहाँ तोर मन के राजकुमार गोटारन मिलही, ते ओला पोटार लेबे, अउ ओकर गाल में सुग्घर चुम्मा दे देबे। फेर मोर ददा ला तो गोटारन फूटे आँखी नइ सुहाय भगवान। ए कन्या, ओ साले खसवाड़ू कोतवाल हा जे दिन मोला मिल गे, ओकर चुंदी ला अइसे मुड़हूँ साले, जिनगी भर चुंदी नइ उगही, समझे?